जोहार, नमस्कार। नागपुरी गोइड चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो। आज हमरे बन केवरा भाग 1 में देवल रचना कविता है धरती है रत्न। इकर लेखक है रामउचित सिंह राकेश, जे गुमला रत्न से सम्मानित है। इनकर उपनाम है राकेश, रामउचित सिंह राकेश। और नागपुरी कर बहुत सुंदर सुंदर गीत मन कर रचना करे ना, और पारंपरिक गीत मन के रचना करे ना, समसामयिक घटना मन से संबंधित गीत कर रचना करे ना, पौराणिक संदर्भ से संबंधित रचना करें, जब महाभारत, रामायण और भी जो पौराणिक धर्म कथा कथा मन है सिकर से संबंधित बहुत सुंदर रचना करे ना। और इनकर जन्म स्थान है कोटाम पड़ेल, गुमला जिला के अंतर्गत। और बहुत सुंदर नागपुरी कर गीत मन लिखे ना। और इनके 2022 में प्रफुल्ल सम्मान से सम्मानित भी करल जाए है, 2021 कर में 21 कर उपलब्धि में, और 22 में इनके सम्मानित भी करल जाए है प्रफुल्ल सम्मान से। और नागपुरी कर दिग्गज कवि हैं और लेखक हैं, बहुत सुंदर गावे न लिखे न। और इनकर रचना एक है जो बनकेवरा भाग 1 में संकलित करल जाए है, जेकर संकलन कर हैं डॉक्टर शकुंतला मिश्र और डॉक्टर उमेश नंद तिवारी कर हैं। और ई रचना के माध्यम से कवि जे हैं प्रयास कर हैं झारखंड में जो पलायन हुए, झारखंड में इनकर विषय है धरती है रत्न। इकर माध्यम से झारखंड से जे आदमी मन पलायन करके आसाम चल गए, बंगाल चल गए, चाहे बनारस चल गए, दिल्ली चल गए, ईटा भट्ठा जात हैं। और हियाँ अपन जे सोना जैसन धरती है, हियाँ से जे अपन जिंदगी के बढ़िया से संवरा सके न, चला सके न, सेकर ऊपरे ई विश्लेषण कर हैं और विवरण कर हैं। तो गीत है थोड़ा सा पलायन विषय पर है। ही झारखंडक धरती है रत्न खजाना, बाला के धोले जहाँ मिलेला सोना, हाय हाय मिलेला सोना। फूल फुलवार बन झार कोने कोना, इसना सुंदर राज नागपुर अपना। फूल फुलवार बन झार कोने कोना, इसना सुंदर राज नागपुर अपना। प्रकृति करहिया, प्रकृति करहिया अनमोल वरदान। बॉक्साइड यूरेनियम कोयला खदान, हाय हाय कोयला खदान। करू रखवारी कर अनधन जतना, इसना सुंदर राज नागपुर अपना। करू रखवारी कर अनधन जतना, इसना सुंदर राज नागपुर अपना। करुमती पलायन, करुमती पलायन, करुमती पलायन निज प्रांत छोड़ी। एक दिन मुड़ी धर पछताए पड़ी, हाय हाय पछताए पड़ी। छिन भिन हो वीराव देखल सपना, इसना सुंदर राज नागपुर अपना। छिन भिन हो वीराव देखल सपना, इसना सुंदर राज नागपुर अपना। रोजी रोजगार मिली, रोजी रोजगार मिली हिये रे घरे। राखू भरोसा हाय अपन भुज बल परे, हाय हाय भुज बल परे। बदलो निज सोच देखू बदलत जमाना, इसना सुंदर राज नागपुर अपना। बदलो निज सोच देखू बदलत जमाना, इसना सुंदर राज नागपुर अपना। रौर धन संपत्ति, रौर धन संपत्ति रक्षा के करी, पहरा करहूँ रटी बन के पहरी, हाय हाय बन के पहरी। जाहु ना परदेश उचित खोजे ले दाना, इसना सुंदर राज नागपुर अपना। जाहु ना परदेश उचित खोजे ले दाना, इसना सुंदर राज नागपुर अपना। जाहु ना परदेश उचित खोजे ले दाना, इसना सुंदर राज नागपुर अपना, नागपुर अपना। तो कवि जे राममुची सिंह राकेश हैं वो झारखंड कर माटी के हिया कर वर्णन कर रहे, हिया कर जे खनिज संपदा है सेकर वर्णन कर रहे हैं और संगे संग एक संदेश देवे कर काम करे ना कि जे हमरे पलायन करे थी अपन जे सोना लखी धरती है यहाँ से हमरे सोना उगाए सकीला, अपन भुजबल पे बल अपन ताकत पे विश्वास करके आप हमरे के हिये सब कुछ करल से हिये सब कुछ उपलब्ध हो सकेला। और झूठ मूठ में हमरे प्रदेश जात ही और कवि कर कहे है कि प्रदेश जाल से कोनो फायदा न खे, काले के हिये सब कुछ है, हिये स्वर्ग है, से ले हमरे के प्रदेश जाए नहीं चाहे, पलायन नखे करे और हिये अपन भुजबल पे ताकत पे विश्वास करके अपन काम के करते जाए है और सफल हुए है। तो कवि राममुची सिंह राकेश इनकर जीवन परिचय एक दिन हम अलग से बता देब। कभी कभी काम भी आवेला, बहुत सारा प्रतियोगिता परीक्षा मन में बहुत सारा लेखक कवि मन कर भी परिचय मन पूछेला, तो विस्तार से एक दिन और इनकर रचना ऊपर चर्चा करब, बहुत सारा रचना पे चर्चा करब। इनकर 4-5 गो किताब भी है उनकर ऊपर चर्चा करब। इनकर नागपुरी राग ताल पे भी बहुत सारा किताब है उनके हमरे चर्चा करब कि किताब मन में का का है। और बहुत सुंदर इनकर रचना मन रहेला, बहुत जगह ठेठ गीत मन में जो नागपुरी का पारंपरिक गीत बने है सेकर में इनकर नाम आपने मन स्पष्ट रूप से सुने के लिए देखे के लिए मिलेला। तो आपने मन देख हो सुन हो जाइन हो इनकर बारे में। और गुमला रत्न के झारखंड रत्न के कह सकीला, नागपुरी का रत्न के कह सके ना। और ये हमरे कर एक चांद है कि हमरे के पूरा इंजोर कर ले हैं नागपुरी के नागपुरी गीत संगीत के। तो इनकर रचना के हमरे बहुत मान सम्मान के साथ सुनी ला, बहुत अच्छा लागेला। तो आपने मन भी बहुत जगह सुन हुआ। तो इनकर रचना जो है बनकेवरा भाग 1 में छपल रहे, सिकरे आज हमरे थोड़ा सा चर्चा करत रहे। तो आज लागिन इतने, आपने कर संगी अपने मन से विदा मांगा थे। तब तक लागिन जोहार, नमस्कार, जय हिंद।